पवन बाबा के चैनल बा। हाँ बाबा, हाँ एकरा चैनल के कहेंगे खूब बढ़िया चलो देखो लोगी। हाँ चैनल तो एगे लेल कार चलता। नमस्ते प्रणाम रहुआ लोग, पवन बाबा के ब्लॉग देखा तनी। और अरे चाचा जी हवन खेसारी भैया के बाबूजी, पवन बाबा के ब्लॉग बा। पवन पांडे ब्लॉग के बारे में कुछ बोली। हाँ बोली। पवन बाबा के चैनल बा। हाँ बाबा, हाँ एकरा चैनल के कहेंगे खूब बढ़िया चलो देखो लोगी। हाँ चैनल तो एगे लेल कार चलता। रहुआ लोग के कुछ आवाज सुनाई ना देवत होई, फिर भी लाउड में बोला तनी। गामा रेडी है ये नरसकला अभी ना अभी अभी साउंड बावे जोन ई रामा रेडी वाला ना हो, रामा रेडी वाला शॉट चाचा होता पहले वाली पहले। अभी रात पवन पांडे ब्लॉग देखा था नहीं रहुआ लोग। पवन बाबा के चैनल बा, नया चैनल खुलल बा। चाचा कुछ कही ना। हाँ कहीं कहो तो बारी ये खूब चलो धक्का धक। ढाका दा। आज चाचा जी हवन अजीत के कलकत्ता कहानी अजीत के। पहले पवन बाबा अरे एकदम 17 का चिरा होला 17 का चिरा।